ए हे, एकदम शिमला, शिमला कस एकदम ठंडा हे रे। हाँ ददा रे, कतका बढ़िया हे, बढ़िया ठंडा ठंडा कमरा हे, बढ़िया मजा लेत हे। त एही मेर सुत जात हँव रतिहा के। हाँ, त सही तो हे, बढ़िया एमे बिछा लेबा गद्दा सद्दा। अरे गद्दा भी नहीं बिछात, तभो नींद पड़ जाही। हाँ, अतका एकदम बढ़िया ठंडा हे त। हाँ, कतको आदमी रही ना, तभो अतका ठंडा हे ना, गर्मी महसूस नहीं होही। हाँ, हाँ, चिपके भी रही एक दूसरे से, तभो ले एकदम ठुरा से बढ़िया। हाँ, बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा लगत हे। मोला तो खुद लगत हे बहिनी, मैं यही मेर सुत जाँव करके यार, एकदम बढ़िया लगत हे भाई। हाँ, एसी के चक्कर हे, अइसने हे भाई, एसी के चक्कर हे। हाँ, सब झन एसी म सुतना चाहत हे नहीं। हाँ, बढ़िया। ये काय रिमोट हे नहीं? हाँ, एसी के मतलब काय काय बटन हे, हैं? अच्छा, सब ठंडा वंडा करे के काम ज्यादा। हाँ, हाँ, बने हे। फेर बढ़िया चीज हे बहिनी, गर्मी बर, है ना, बढ़िया चीज हे। हाँ, महूँ आहूँ आज सुते बर, हाँ, अपन बाबू लइका मन ला लेके, ठीक हे? हाँ, हाँ, बंद करत हों, करत हों, करत हों, हाँ, हाँ, सब एकर गैस वैस चल देत होही ना बाहर में, हाँ, तेकरे बर बंद करना हे, मतलब कि हाँ, बढ़िया तो बढ़िया हे, हाँ। एहा तो मतलब अइसे टांगे हे, है ना, त एक ठन अउ आथे ना रे बहिनी, हाँ, अइसे खिड़की म अइसे सटका देबा करके, हाँ, ओला काय कथे रे? हैं? हाँ, हाँ, वही विंडो एसी, विंडो एसी, हाँ, हाँ। अउ एला स्प्लिट, हमन ले बोले भी नहीं आही, स्प्लिट एसी, हाँ, हाँ। एहा बने हे, है ना, जगह नहीं घेरे, हाँ, अउ बने कमरा ह खुल्ला खुल्ला लागथे, ओमा थोड़का ना अइसे मतलब वो हो जाथे ना ही, हाँ, सकरा सकरा लागथे, मतलब अइसे कमरा छोटे छोटे दिखथे। हाँ, ए बढ़िया हे, बढ़िया, अउ कूलिंग भी बढ़िया करत हे, हाँ। ठीक है। हाँ, फेर कतका के आइस होही बहिनी? लगभग मतलब कि, हाँ, बने हे। हाँ, पैसा लगे हे, फेर मजा भी तो देथे बेचारा हा, नहीं? हाँ, एकदम शिमला जावा चाहे झन जावा, शिमला के एकदम एमे फीलिंग आथे ठंडा, नहीं? हाँ, त पैसा तो लगाए बर परही, नहीं? जब कुछ आनंद लेना हे तो। हाँ। मोर ननद घर म ना, वो खिड़की वाला लगे रिहिसे, हाँ। त खिड़की वाला लगे रिहिसे, एक दिन मैं गए रहें ना, बिगड़ गे रिहिसे बिचारी के, हाँ, बिगड़ गे रिहिसे। हाँ, फेर ए ह बढ़िया चलत हे, एकदम एक नंबर, हाँ। चुपचाप खड़े रहा, अभी एसी म सुतबो ना रे, हाँ। गायत्री, ए मोर बहिनी। गायत्री। कइसे खोलत नहीं बाबू? गायत्री? बैगन। नहीं खोलही का बाबू? हाँ। चल बाबू, हमर घर के पंखा बढ़िया हे। चल।